हेलो दोस्तों और लोहरा समाज के सभी हमारे जात भाई लोग, सबको जोहार मोर बटले। रउरा मन सब कोई सोचिला कि सरना पूजा और मंदिर पूजा सब एक हके। हमार दादा पुरखा मन बताले कि ये दोनों अलग है और दोनों में समता नखे। सरना पूजा जो है प्राकृतिक कर पूजा होवेला और मंदिर पूजा जो है बनावटी पूजा हके, जेकर में मूर्ति बनाए के रखल जाएला, जेकर में पंडित ब्राह्मण मन ठाकुर मन आके पूजा पाठ कराए न शादी ब्याह में चाहे छठियारी में, मरन हेरन में। और ये रीति रिवाज के मन नया पैदा कर हैं, जबकि उते हमरे कर समाज में, आदिवासी मन कर समाज में नखे। ओकर में हमरे पहान कर पुजार कर साथ लेविला और वह मनक पवित्र हाथ से सब कुछ के हमरे मन कराइला और आगे बढ़ते जाते है समाज। लेकिन आज कर युग में सब कोई भोग विलास के ओर जात हैं, हमार समाज के मन रादी मन। और RSS कर नीति जो है फूट डालो राज करो, कहे का मतलब है कि जो आदिवासी से के निस्तनाबूद कर दो, गिनती में कोई ना रहे। तो ये तर छितनी छान कर देते ये समाज के, लोहरा समाज के। बहुत कोई क्रिश्चियन बन जात है, बहुत कोई वो अलिखल वाला धर्म के मानत है और बहुत कोई अब तो मंदिर जाए के शुरू कर दिले, पंडित बुलाए के शुरू कर दिले, कथा सुन के शुरू कर दिले। ई तर पूरा समाज जो है से बिखर गेलक और लोहरा मने लोहार बन के जमीन बेच देता है और बेच दिले, जबकि बाबा साहेब भीमराव आम्बेडकर के द्वारा संविधान लिखल जाए है और उकर मार्फत हमरे के ढेर सारा सुविधा हमरे के मिलेला आदिवासी के रूप में। काहे कि हम लोग हमीन के आदिवासी और आदिवासी होए के नाते जे आदिवासी मन कर दूसर भाई मन जो समाज कर है, उरांव, मुंडा हो, खड़िया, उतेर हमरे के हो है सब कुछ। तो खाली लाभ ले कर बारे में सोचे न कि हमके लाभ मिलतक और धर्म कर्म सामाजिक रीति रिवाज के पाव जे है मानते आले से के छोड़ के और नवा रीति रिवाज में लंबा टीका नाक से हियाँ से लगाए के पूरा हियाँ तक और मंदिर कर चौखट थाम के आए ना, पूजा पाठ करके आए ना। पूजा पाठ करना घूमना सब ठीक है, लेकिन उकर में अपने आप के न्यौछावर कर देना, अपन समाज के भुलाए जाना, अपन धर्म के भुलाए जाना, ये गलत है। के मैं नहीं कहत हो कि पूजा ना करो, आस्था है और तो पूजा कर सके, लेकिन एक पहचान होवेला आदिवासी कर पहचान है कि प्रकृति कर पूजा करना चाहिए। हम पूरा प्राकृतिक पूजा सरना पूजा के छोड़ के अपन देव पितर के माने के छोड़ के और ओकर बाद दूसर कोई में ढुकू ढुके जाब होले बेस बुझाए। यह मने जो है हिंदू समाज में आज तक हमरे मन के हे धर्म से देखे ना। आज भी उमन हमारे कर घर कर महिला मनक छुअल नहीं खाए ना, उमन कर परिवार का अगर मर्दना तो खाए जावे लेकिन जनाना मन नहीं खाए ना। अगर खाए दिले अगर वह दिन से मैं समझूँ कि हाँ मन सही में हमरे कर यूज नहीं करत है, काहे कि उन्हों माने यूज करत है, मन हमरे कर जो है इस्तेमाल करत है बुड़बक बनाए के। मर्द मन तो खाए देवे कोई कोई, लेकिन जनाना नहीं खा सकल। अगर खाए ना तो कह दो हम भंडारा लगा थी और पकवा थे हमरे कर जनाना मन के। और पंडित मन जब महान पंडित कहे ना अपने उनका राजपूत मन कर साऊ मन कर जो जनी मन है मन आवे और वो भंडारा के खाएं, तो हम मानब कि हाँ उमन हमरे मन के बराबर मानत है। ये तेरी। हम सब के देखत ही और बुझत ही मन किस तरह से ठकाय ना, आगे आगे कर के राजनीति भी कर लेना और हमरे भर मन अपन पहचान के भुलाते जात। काल कोई आगे नहीं बढ़ब, हमरे कर आरक्षण खत्म हो जाए काले कि हमरे कर पहचान रही ही नहीं। अभी कई तरह कर अड़ंगा लगाल जात है सरकार बटले भी तो समाज बटले भी। कोई साथ नहीं देवे दूसरा समाज मन आदिवासी मन हो। कहबे कि मन तो आदिवासी नहीं लागे, मन तो पंडित बुलाए ना और मंदिर पूजा करे ना। साथ में कोई नहीं चाहे कि हमरे कर जे हित है, जे आरक्षण है, से दूसर के मिले। उमन चाहे कि जितना कम हो जाए उतना बढ़िया, हमरे मन के ज़्यादा फायदा हो। तो उमन चाह के भी हमरे कर आदमी मन IAS न खाएँ, IPS न खाएँ, कोई संवैधानिक पद में न खाएँ, चाहे तो कोई विधायक तक आज तक नहीं बन पाए रहे, न सांसद बने पाए रहे, न मंत्री तो बहुत दूर के बात है, न राज्यपाल है, कहीं भी संवैधानिक पद में न खाए। और उस स्थिति में हमरे मन कहीं भी लड़ाई भी नहीं लड़ सकीला और ओके जायज भी नहीं ठहराए पारब। काहे कि जजमेंटी भी हिंदू मन करवाएँ तो राउर बट से सुनवाई नहीं हुई, हमरे बट से सुनवाई नहीं हुई, सुनवाई वही मन का पक्ष में जाए। आज तक मैं देखा कि जितना भी लोहरा मन कर जमीन के लूट है या ठैक के ले हैं आदिवासी मन कर, गरीब मन कर, आदिवासी मन हूँ ले हैं और दूसर जाइत मन हूँ ले हैं, लेकिन मजाल है जमीन आज तक वापसी होलक लोहरा मन। एक जगन भी एको कनवा, एको छटाक या एको कियारी कर जमीन अगर वापस हो जाए तो मैं गुलाम खटमू जे बताई दे से कर घर में जाके। काहे कि उमन 14 तरह का अड़ंगा डाल के और जमीन वापसी वाला केस के नेस्तनाबूद कर दे हैं और जाति प्रमाण पत्र बनल बाद भी कह देना कि ये फॉल्स रूप में जाति प्रमाण पत्र बनाए गए। हम पूछे चाहिए सरकार के नुमाइंदा मन के, जे सर्किल कर ऑफिसर हो ना, CO साहब हो ना, SDO साहब हो ना, चाहे DC हो ना, चाहे तो कर्मचारी होला, इवन का देख के लिख रहे हैं वो दिन और जाति प्रमाण पत्र दे रहे हैं? और जब फैसला कर बारी अलग तो कह इवन फॉल्स बनाए करके और जाति प्रमाण पत्र बनवालक। ई किस तरह से होलक? जाति प्रमाण पत्र बनाए के लिए जो नियम निकला है सरकार लोहरा मनक, वही नियम से वो बनलक जाति प्रमाण पत्र। तो फिर जाति प्रमाण पत्र मांगल गेलक जमीन वापसी के समय में, तो वो जाति प्रमाण पत्र के वही ऑफिस से फिर फॉल्स कैसे साबित करल गेलक? का ओकर में केस नहीं बनेला? लेकिन सुप्रीम कोर्ट, हाई कोर्ट का करत है या कोई भी कोर्ट का करत है, DC का करत है? और वो खारिज कर दिले केस के और वो जमीन के जेका तेका लूट लेले। गरीब गरीब सब बाहर जाके कमाते, का करबै? यहाँ से सब बाहर हो जाते जते लोहरा मन सब। तो ओके बचाए के वास्ते रौरे मन ध्यान रखू, अपने आप के आदिवासी बने के कोशिश करूँ, आदिवासी रहू, आदिवासी ही तो हो, इसी तरह रहू, नहीं तो नेस्तनाबूद हुए है, अपन कुल खानदान सब खत्म करे है, पहचान मिटाए है। होले लंबा टीका यहाँ से लगाए के, नाक से और ऊपरे तक लगाए के और नगद ले जाए के मंदिर पूजा करूँ और पंडित के बुलाए के ओकर गोड़ के धो और लुटाओ शादी ब्याह और सब चीज़ में। जे सक्सेस कर जाए उमन तो लोहरा बटे आहे के नहीं चाहे ना। जे नौकरी कर ले, जो बड़ा आदमी बन गए, उमन तो बहुत बड़ा अपने आप को सोचा था, उमन तो भुलाए गए कि कौन सा गड्ढा से निकल के, कौन सा नाला से निकल के ऊपरे आए हैं और वो आज के नीचे या पीछे देखे के छोड़ दिले, उमन ऊपरे तांगत है। ऐसन गिरब होनी कि कोई बचाए के वाला नहीं मिली। आरू मन के पाछे पाछे दूसर हमरे मन जैसे गरीब आदमी मन भी वही मन कर मुँह देख के, अरे वो तो पंडित बुला लेलक, वो तो मंदिर पूजा करे, तो चला हमरो कर, बड़ा आदमी करत है, जानत है, तो वो नहीं जानबे तो हमरो नहीं जानत ही का? ऐसे ले चला हो जे ओकर होइ से हमर और ओकर से बराबरी नहीं करे पारबा। मन आज लाखपति हो गए, कोई मास्टर है, कोई ओकर ऊपरे है, कोई कर्मचारी है, CO CI है। तो मन सोचत है कि हम बहुत बड़ा आदमी हो गई, अब तो लोहरा नहीं लागी। तो इस तरह से वो मने अब जाति प्रमाण पत्र ओकर बने ना बने ओकर से मतलब नखे। और जान लो कि जाति प्रमाण पत्र बने के में, आरक्षण मिले के में सबसे पहला लाभ लेवे वाला कौन हुआ ना? जे पढ़ल लिखल है, जे आदमी थोड़ी नौकरी चाकरी है, घर खानदान बढ़िया एजुकेटेड है, उमन जाने ने के आरक्षण लेवल से कैसे फायदा होल, जाति प्रमाण पत्र से कैसे लेवल जाएला फायदा, ओकर बारे में मन जाने न। से ले उमन सबसे पहले फायदा वही मन उठाए ना कि गरीब मने जो मजदूरी करे ना, बाहर जाकर रहे ना। ओकर बाल बच्चा पढ़ल लिखल उमन के आरक्षण से का मतलब, उमन का जानत हैं, से उमन बही जात हैं। तो हम बड़ समाज से भी कहब, बड़का आदमी मन से भी कहब, समाज के लोहरा समाज के बड़ा आदमी मन से कि मन ई जे है बहरूपिया चाइल के पंडित बुलाए के पूजा पाठ कराना, घर द्वार के शादी ब्याह कराना या कुछ भी साथ में ये मंदिर पूजा करना, दिखाना, लंबा टीका लगाना, ये सब छोड़ दो और सीधा धर्म के अपन जे है आदिवासी धर्म, सरना धर्म से के माने कर कोशिश करूँ और दिखाए के कोशिश करूँ, बढ़ चढ़ के भाग लो। ये सबसे बढ़िया काम रही हमार समाज के बचाए के लिए और अपन पूरा संसार, अपन जे सामाजिक संसार है से बचाए के में काम दे। नहीं तो नेस्तनाबूद कराए के अपन समाज के मिट्टी में मिलाए के है। तो ये चाइल के बहरूपिया चाइल के धरू। बेस लागल वीडियो को लाइक, कमेंट और शेयर करूँ। नहीं लागल से एकरो में कोनो लिखू, कमेंट में मोर खिलाफ लिखू, चली, केस करी ओहो चली, लेकिन मैं बोल ली। और मोर वीडियो के साथ में मोर चैनल है, चैनल के भी सब्सक्राइब करो और बेल आइकन के प्रेस करो। धन्यवाद सबके। जय लोहरा समाज, जय आदिवासी, जय झारखंड, जय हिंद।